बाबू आई मत का सारा तू हमर ज्ञान ले लेबो ए बाबा हां लेकिन पहले मेहरारू से मर्द रूसे कैसे अच्छा है मर्द से मेहरारू रूसे हां तब आस लोग एक गाना गावे कैसे अब के बघवा जागल बा मान लगे हमर मेहरारू है एगो गाना हो जाओ हमारा मन से काहे खिसिया गेल अरे का हो तब मर्द मनावे लो आ गाना कौन गावे कि काहे खिसी आइल बाड़ू हरे अब जान ले बुका हो ए सुगनी ए त बोल बोल सुगनी परान ले बुका का चाहिए तोरा कहा चाहिए कान में बताओ बोले कहते कि राजा जी हो छह भके छागल मंगले रहली हो ना लइलो ना लइला ऐसे मरद कलस के जाए तो अपनी बार ले आ दे चल खेत में ले आइल बनी खाना दे तन तीन किनारे हट मामा हमारा पर ध्यान रहे कहले कि चलो तनी खाए के दो तो मेहरारू मना करती है चलो खाए नहीं खे दे हाथ छोड़ावती है मेहरारू कहती है कम खाए के ना दे ना दे ना दे ना दे खाए के ना दे ना देबे देबे कि ना देबे खाए के ना देबे बुढ़ऊ के देली से हमरा के ना देबे अरे तो शत्रुघ्न मामा के मुंह लग के दलो हटो लोग ए मनीष भैया ए हट छोटन मनीष जी शत्रुघ्न मामा के लोग के दी अरे जियो हटल हो खाए के ना देबे पिए के ना देबे तो तोर बाप ना देबे ते ना देबे तो के दी रे अच्छा हमरा के ना देबे तो हेने के दे दे मरद कहलस कि ना देबे तो तोर बाप हमरा हाथ बा काहे धर बाप हो बाप खाए के ना देबे हाय दैया पिए के ना देबे अरे मार डाला रे तो का करबे मामा जा के होने घर मामा लामा हो गए मारते रहो चले गिर मन जाओ पसीना खाए के ना देबे पिए के ना देबे हई लड़की के भाई अरे इधर ढेकला दिया तुम मेहरारू गावती है गाना पो बाप रे बाप कि मरले बा तो गलवा है ये गाना काहे के गावता नहीं कैसे ये गाना काहे गावता नहीं कि तनी बमका के नाचल वाह कि मरले बा तो गलवा पीट भैया पीट तो कि मंगल खाती छो भगे मंगल खाती छो भगे छगलवा रे माई मरले बा तो
नाचतारी सो अरे जिया लेकिन अब जैसे हम कहब वैसे नाचे के पड़ी हां बोले बा नृत्य कई प्रकार के होला पहल का नृत्य में भाग लाओ लाइन में लगा मामा त्राहिमा तेरी बिरहिया बजइयो नृत्य करे बाबा नृत्य ए भाई बता हमें अब तका हो आए हाय अब जैसे मैं नाचूंगा वैसे तुम लोग नाचना इधर आ जाओ आ जाओ पहल का नृत्य ए भोजपुरी के निमन गौनिहार रामा शंकर यादव कहीं तू बोला होई तारा मा शंकर भाई नची है कैसे आ कैसे नची है कैसे नची है कि मन करे अगिया लाइन लग ए कि मन करे अगिया लाई एहन रतिया के चलते मरिए अरे जिया अब जैसे हम कहब वैसे ही नचिए पहल का नाच दे कि मन करे अगिया लाई ले मामा आ एकरा चल ई प्रोग्राम होत लपवेले अब गाँव नहीं होता ई तो मजाक होत रहे तब का तन है ना फिर से मार वही लाइन कि मन कर दिया लाई ए आ वो सही जैसे हम कहनी हो आ एकरा चलते मन आधा मरवाओ तरी से आधा मरवाओ बैठा तारू सब लेकिन सम तो नहीं किस मजा आवत हो जा तने एक बहाला कर देता राहुल भैया की तरफ से दूसर का नाच यही भोजपुरी समाज में गो नारदी विधा के गौनिहार भले जकर नाम सुदर्शन जादू हां हां सुदर्शन जादू सुदर्शन भैया राहुल भैया की तरफ से पुकार बा हमारे हित जी की तरफ से चलो पीछे चलो वाह अब जैसे जैसे हम करतनी हां वैसे करी हो करी है आराम से उठ बैठ करो लोग पकड़ता हूँ बढ़िया से पकड़ता हूँ चल पीछे चल पकड़ू मेहमान पकड़ू कहीं लाल बाबू मत आ जा मजा तो ई रात वालों आंख फोड़ के देखो था एक चंदन भैया तार परमेश्वर महतो दिखता रे हो सुदर्शन जा पकड़ता हूँ सीधा सीधी खींचो सुंदरी उठा के टाइट करो टाइट करता हूँ हम खींचल बन त हमर पैंट लौकता तहार लिखे लौक नीचे से लगता हूँ ना उना लौके के चाहिए सुदर्शन भैया ना चले कि मन करे अगिया दुगोला नाचो आ चौच के नाचो आ एकरा चलते सब हट गई खाली अकेले करी तू कर होन जो अकेले के लिए आओ अकेले करो जब कि मन करे अगिया आ एकरा चलते एगो व्यास बने जकर नाम कमलबास कुंवर हो कुंवर उनकर देह ना हिले ले हिले ना दारू पियो उनकर का हिले लहने आओ कि मन करे अगिया अरे दिया आ एकरा चल एक जने बचल है के एक जने बचल है के कल की हे माई सब गौनिहार के गोड़ हाथ दे देलू हां हमार घोड़े छीन ले नाम बताओ जा वाह वाह है ना अरे भाई ना कसाई हवे बिने भाई
कहले उनकर नचनिया कलश की घबराई मत बे अजी ना जैसे हम कहत नहीं वैसे रे नाचो नाचो उनकर नचनिया सिखावती नाचे के बाप रे कैसे बाप फिर हंस दिया ए हम बंजो दूसरा के झुकाव नहीं के झुकत हम होकी चाहे ना तू हो ए बबुआ सारा लोग आइल भइसन काम मत करो नरमुंडा के निहुराव अने त तू ही हम नहीं हम नेहुरी ले नरमुंडा के निहुराव बेटा ये सर झुकता नहीं ये सर सिर्फ भगवान के आगे झुकता सर मत झुकाइए निहुरा दीजिए ना खाली हां महिलाओं अरे सीधे आनंद लेना है कि नहीं लेना है आओ ये तो एकरा के निहुरा अतना आनंद कोनो बेर ना आवे जतना ए में आई अभी नहीं खेल निहुरा हां हाय हो ठीक नेहुरी लेकिन वो बेरा पर फटफट निहुर जाई आजा आजा कौना बेरा पर पूजा पाठ ना करे लो खत्म है इसका रे चल घूम नेहुर नेहुर निहुर पानी से आओ तनी से डाउन और हो अभियंता जी को नचनिया सिखाओ था तूनी के बैठिए समझ खड़ा रहिए से कि मन करे अगियाल ऐसा निहुर कि दोनों लंग का गैस इधर उधर जाओ ईडन के बेटी निहुर कि मन करे अगियाल निहुरावा तनी मजाक नहीं उड़ाओ अभियंता जी के समयाना में देखब सब है अगर उनकर बैसाखी खींच लिया तो हई सिस्टम है ने हई है होला रात हई सही रहे ए चलते नहीं कि मन करे अगिया माने पास होके तो बुझाओ केना शॉट कर आ एकरा चलते अब तू अकेले हिला खाली हे तरह हिले के चाहिए लो कि मन करे अगिया निहुर आ एकरा चलते आ यही में बिरहा गावेला लोग गावेला कैसे कि सात नदिया परवा से मोर भैया अइले रे नदी सात नदिया परवा से मोर भैया अइले रे नदी तब ना बोल मुआ हमरो गीत कइले रे तब ना बोल हमरो गीत बिरैया तब ही बिरहा में वो गाना वायरल हो गई जानता हूँ का हेने आओ